हमर छत्तीसगढ़ के जनता ला एला स्वीकार करना चाहिए। पांच इतिहास के बारे म मैं आप मन ला बताना चाहूँ। खारून नदी दाई के बारे के इतिहास म, जेकर हाल ही म आप मन घटना देखे हव, लेकिन सिस्टम से आप मन ला चलना है। 15-15 दिन के अगर आप मन टाइम दो, ओरिजिनल सिनेमा है, ओला मौका मिलही। महासभा, आप मन ला छत्तीसगढ़ी छालीवुड इंडस्ट्री ला सपोर्ट करना है, पैसा से सपोर्ट नहीं करना है। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। छालीवुड इंडस्ट्री हा लेहे जाथे बहुत बड़े फैसला, एकर हिस्सा आप मन भी बनू, आप मन भी सपोर्ट करहू। अउ हमर छत्तीसगढ़ के जितना भी director, producer, actor, hero, heroine, हमर जनता जनार्दन मन, जितना झन मन हे, जे मन फिल्म इंडस्ट्री से जुड़े हुए हे, चाहे वो एल्बम स्टार हो, चाहे वो हा छालीवुड फिल्म स्टार हो। आप मन तो जानत ह संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म एक से एक एक्सपेरिमेंट होत हे, जहाँ पे लगातार 4 से 6 महीना हो गए आप मन ला सत्य घटना से आधारित फिल्म, सत्य घटना पे काल्पनिक फिल्म, कोनो प्रेरणा लेके बनाथे, ऐसे फिल्म आप मन ला देखे बर मिलही। लेकिन हिट अउ फ्लॉप दोनों होथे। 27 अक्टूबर के होने वाला जेकर महासभा फिल्म प्रोड्यूसर मन रखे हे, हालांकि निजी निर्णय हे या पूरा फिल्म छालीवुड परिवार के निर्णय हे, एला तो बाद म हमन जब इंटरव्यू लेबो तब पता चलही। काबर कि हमर छत्तीसगढ़ म अधिकतर 60% हमर छत्तीसगढ़िया भाई मन मजदूर हे, जे मन पिक्चर देखे आथे। अब वो मन भाई लगातार रोज ड्यूटी म ओमन के जाना आना, ये सारा चीज लगे रहिथे। 300 रुपया रोजी कमाथे, त कहाँ ले ओमन हर हफ्ता पिक्चर देखे आही? हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म बहुत सारे अभी पिक्चर लगातार बनत हे, जहाँ पे हर हफ्ता लगभग रिलीज हो जाथे, जेकर से जनता जनार्दन मन कंफ्यूजन म रहिथे कि कौन सा पिक्चर ला देखी, एक आथे, एक जाथे। ओकर ले पहिली संगवारी हो, मैं आप मन के डाउट ला क्लियर कर देना चाहत हूँ, काबर कि सामने वाला भी के लाइफ में स्ट्रगल है, जैसे आप मन के लाइफ में स्ट्रगल है, मोरो लाइफ में स्ट्रगल है। बहुत झन मन ला पता नहीं होही अउ बहुत झन मन जानत होहू, गांव क्षेत्र म लगभग सिनेमा ना के बराबर हे, अउ जे हर हावे ते ह कम से कम कोनो ह 50 किलोमीटर, कोनो 60 किलोमीटर, कोनो 10 किलोमीटर, कोनो 15 किलोमीटर, ऐसे ऐसे तो सिनेमा घर हे। टॉपिक पे वापिस आथन हमन। दंतेला फिल्म तो आप मन देखे हो, लंबाई के कारण बहुत कुछ झेले बर पड़िस हे, लेकिन फाइनली प्रभात टाकीज म 12 तारीख से चार खेल लगातार चलत हवे। और यहाँ पे संगवारी हो, प्रभात टाकीज म लगभग 18 सितंबर तक चलही, ओकर बाद यहाँ पे लग जही 19 सितंबर के ऐतिहासिक बायोपिक पिक्चर, जहाँ पे हमर छत्तीसगढ़ के जनता मन, सतनामी भाई मन, सर्व समाज भाई मन, सब कोई इंतजार करत हे कि फिल्म ला लेके बलिदानी राजा गुरु बालक दास जी के जेकर जीवन दायनी कहानी ला आप मन सुने बर, बड़े पर्दा म देखे बर तो मिलही। हमन यहाँ पे समाज ला सिनेमा कहिके तो देखथन, लेकिन सिनेमा ला समाज के रूप म कभू नहीं देखन। काबर, सोचव एकर बारे म, जब भी हमर कोई भी छत्तीसगढ़ी पिक्चर ह यहाँ पे लगथे, आप मन बिंदास रथव। हमर छत्तीसगढ़ म हमन ला सपोर्ट करना हवे संगवारी हो। यहाँ पे छत्तीसगढ़ के जितना भी छालीवुड परिवार म प्रोड्यूसर हे, पैसा लगाथे, जेमन डायरेक्टर हे, जेमन दिमाग लगाथे, जेमन अलग-अलग जगह जाके लोकेशन तय करथे, आप मन ला सिनेमैटोग्राफी, आप मन ला फिल्म दिखाए के जबरदस्त अउ हमर छत्तीसगढ़ के जनता मन ला एंटरटेनमेंट करे के कोशिश करथे। बहुत अच्छी बात है, मैं दिल से सलाम करता हूँ उसना डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला। लेकिन बात ये नहीं है, बात है कि सिनेमा हॉल तक जनता जनार्दन मन पहुंची कैसे? काबर कि यहाँ पे हमर छत्तीसगढ़ में सिनेमा हॉल तो है, मल्टीप्लेक्स तो है, लेकिन वहाँ पे भेदभाव ज्यादा होथे। एक तरफ से मुंबई वाला मन के प्रेशर अलग आ जाथे, जे मन अपन हिंदी सिनेमा ला लगाथे। चल, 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 चल। अब बिजनेस तो सब ला करना है संगवारी हो, आप मन ला भी करना है, महू ला करना है। सामने वाला डायरेक्टर, प्रोड्यूसर, हीरो, हीरोइन, यहाँ तक कि छोटे से साइड आर्टिस्ट घलोक ला बिजनेस करना है, लेकिन मेहनत से, बेईमानी से नहीं। तो यहाँ पे हमर छत्तीसगढ़ म सिनेमा हॉल कम है, तेकर वजह से हमर छत्तीसगढ़ म बाहर के मन जितना भी डायरेक्टर प्रोड्यूसर है, उहू मन के मैं दिल से सम्मान करता हूँ। लेकिन बात ये है कि हमर जो छत्तीसगढ़ के जो लोकल सिनेमा है, जो हमर ओरिजिनल सिनेमा है, ओला मौका नहीं मिल पाए। अगर मौका मिलथे तो एक हफ्ता के पहली जहाँ पे आप मन गांव वाला मन, मान लेवा आप मन गांव वाला हो, तो गांव वाला मन एक हफ्ता पहली ले प्लानिंग करथे, तब जाके आज, कल, परसों, नरसों ऐसे करके टाइमिंग ह बनथे, तब तक यहाँ पिक्चर ह निकल जा रहिथे। ओकर बाद आप मन के साथ का होथे, ए दे पिक्चर ला तो निकाल दे हे। अउ फिर हमन फिर कहिथन, "ये दे हमर छत्तीसगढ़ म पिक्चर ह चलत नहीं है।" बात ह टाइम के है यहाँ पे, बात ह यहाँ पे देखे जाए के नहीं है। यहाँ पे बात हमर छत्तीसगढ़ के जनता के है। आज के डेट म ककरो करा समय नहीं है, ना आप मन करा है, ना मोर करा है। बात तो सही है। खारून पार वाला मन ला भी सलाम है भैया, डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला, एकर वजह से, काबर कि हमर जो छत्तीसगढ़ के इतिहास है, जो हमर खारून दाई है, ओला आप मन फिल्म के दुनिया म लाएव, आप मन छॉलीवुड के दुनिया म लाएव, ओकर लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। दंतेला वाला डायरेक्टर प्रोड्यूसर है, उहू मन ला दिल से सैल्यूट है, जो आप मन चरचरी जैसे कहानी ला, हालांकि आप मन हॉरर के पिक्चर के नाम से फिल्म ला हाइप तो बनाएव, लेकिन आप मन चरचरी जैसे गांव के मुद्दा ला उठाए, ओकरो लिए आप मन ला दिल से धन्यवाद, दिल से सैल्यूट है। कोशिश आप मन के अच्छा है। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। काबर कि छॉलीवुड परिवार हा छोटे से है, आप मन ला एला बड़े बनाना है। अरे कल के डेट में यार, हम ही मन के घर दुआर के लोग लइका मन हीरो हीरोइन बनही, कलाकार बनही, हम ही मन के सपना ला पूरा करही। कतेक पढ़ा डारहू भाई, आज के डेट में देखत हव, अभी के जो बाहर बाहर के यहाँ आए हैं, उहू मन ला सम्मान है भैया, काबर की मेहनत से आहे। वही नाम से हमर छत्तीसगढ़ी पिक्चर म आप मन ला दिखाए जाथे कि आप मन के घर म का घटत हे, का नहीं घटत हे। आप मन ला एंटरटेनमेंट करे के जरूरत यहाँ नहीं कहत हे, लेकिन आप मन कहीं ना कहीं धोखा, धोखा नाम के शब्द सुने हो, आप मन के साथ हर बार धोखा होथे, लेकिन वही चीज ला पिक्चर म दिखाए जाथे कि आप मन ओला पिक्चर से निकाल के अपन जीवन में उतारहू और पिक्चर से कुछ सीखहू। और यहाँ पे मैं डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला भी बोलना चाहूँ, अगर आप मन लगातार हर हफ्ता पिक्चर लेके आहू तो कहाँ ले मोर जनता जनार्दन मन आप मन तक पहुँच पाही? ओमन अपन काम धाम ला देखही कि पिक्चर ला देखही आप मन के? मोला कमेंट करके बताहू। आप मन यहाँ पे ये नहीं देखव कि छत्तीसगढ़ के जनता हा देखना का चाहत हे। आप मन ये देखथव हमन ला कैसे दिखाना है। आप मन अपन दिमाग से फिल्म बनाहू तो बिल्कुल नहीं चलय, अगर जमीन से जुड़े हुए फिल्म बनाहू तो पक्का चलही। बहुत अच्छा बात है, महासभा होही, हमू पहुँचबो, आप मन भी पहुँचहू, आम जनता जनार्दन मन भी पहुँचहू, अपन राय ला रखहू। और यहाँ पे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के द्वारा जो निर्णय लिए जाही, ओकर आप मन हिस्सा रहू, ओकर आप मन हकदार रहू। जे मन नहीं पहुँचे रहू, तो आप मन से निवेदन है, आप मन कम से कम कमेंट म दू शब्द जरूर लिखू हमर छॉलीवुड परिवार के बारे म, काबर कि कल के डेट म आप ही मन के घर द्वार के लइका मन ह ना, जब कलाकार बने के जिद करही, त ओकर जिद के आगे आप मन झुक जाहू। ऐसे तो मोर आपसे विनती है, छॉलीवुड परिवार ला सपोर्ट करव, तरीका से करव, सिस्टम से करव। खारून नदी दाई के बारे के इतिहास म लगभग इंसान मन अभी के डेट म हमर छत्तीसगढ़ म लइका मन ना के बराबर जानत हे, महू ह ना के बराबर जानत होहाँ। यानी कि आम भाषा म हमर छत्तीसगढ़ के आदमी मन जो खारून नदी दाई हे, ओला माँ के स्वरूप म पूजथे, आस्था रखथे। जेकर हाल ही म आप मन घटना देखे हव, छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह हाल ही म आप मन महादेव घाट म जो हुए घटना हे, ओकर साक्षात गवाही हे, जे हमर खारून दाई ला हमन माँ के स्वरूप म जानथन। तीसरा संगवारी हो, एला स्थानीय लोकल रायपुर के आदमी मन, हमर जो छत्तीसगढ़ के खारून दाई नदी हवे, ओहा प्राचीन काल के लोक कथाओं म भी अभी भी मिलथे, अउ हमर छत्तीसगढ़ के इतिहास के संस्कृति ह तो जुड़े हुए हे, जेहा एक कलचुरी वंशज, कोई ना कोई ऐसे कनेक्शन तो जरूर हे, जो हमर छत्तीसगढ़ के इतिहास ह कहिथे। ओसने ठीक रतनपुर के महामाया दाई के मंदिर हा, जेहा आज हमर छत्तीसगढ़ म प्राचीन काल विधा मंदिर माने जाथे, जेहा आज भी फेमस हे, पर्यटन स्थल हे, टूरिस्ट मन वहाँ पे भी घूमे जाथे, आप मन भी घूमे जाथव, कहूँ कहूँ मन तो नरियर घलोक चढ़ाए होहू। टॉपिक पे वापस आथन संगवारी हो, ये इतिहास म हमर खारून दाई के नदी के साथ साथ हमर छत्तीसगढ़ के इतिहास बहुत कुछ कथे, जेकर से हमन अभी भी अनजान हन, नादान हन। बात हे यहाँ पे छॉलीवुड इंडस्ट्री के, लेकिन हमन ला यहाँ पे सर्व समाज ला लेके चलना हे। फिल्म ककरो हो, दिल से सपोर्ट करना हे, दिमाग से सपोर्ट करना हे, लेकिन सिस्टम से आप मन ला चलना हे। बात हे यहाँ पे शिक्षा के, संस्कृति के, विद्या के। जे मन हमर छॉलीवुड परिवार म संस्कृति ला लाए के कोशिश करथे, दिखाए के कोशिश करथे, एक्सपेरिमेंट करथे, बहुत अच्छा बात है, लेकिन तरीका से बिल्कुल नहीं दिखाए, जहाँ पे पिक्चर के रिस्पांस आप मन ला ना के बराबर देखे बर मिलथे। तो डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला फिर से एक बार सलाम है, आप मन एक्सपेरिमेंट करते रहो, हमर छत्तीसगढ़ के इतिहास संस्कृति से जुड़े रहो। उम्मीद से आप मन दुगना आगे बढ़हू, संस्कृति से अगर आप मन जुड़े रहो, ज्यादा अगर आप मन लगातार पिक्चर आप मन हर हफ्ता ला के रखो, तो यहाँ पे छत्तीसगढ़ के जनता मन ज्यादा देखे नहीं पाही। आम भाषा में मैं आप मन ला बताना चाहूँ, डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला, सब कोई करा पैसा नहीं रहे गा, डायरेक्टर प्रोड्यूसर वाला भैया हो, थोड़ा पिक्चर ला 15-15 दिन के अगर आप मन टाइम दोहू, तो यहाँ पे रन टाइम मिलही छत्तीसगढ़ी सिनेमा ला, और यहाँ पे हिंदी सिनेमा के ना के बराबर चांस हो जाही, और ज्यादा से ज्यादा हमर छत्तीसगढ़ी सिनेमा जो ओरिजिनल सिनेमा है, ओला मौका मिलही। तो यहाँ पे महासभा में बहुत कुछ निर्णायक फैसला लिए जाही। तो ये रहिस हे आज के वीडियो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के जो हमर खारून दाई नदी है, ओकर इतिहास के कुछ क्षण ला मैं आप मन ला बताए हूँ। डीपली आप मन गूगल कर सकत हव, यूट्यूब में जाके सर्च कर सकत हव, बहुत सारा आप मन ला वीडियो मिल जाही जो छत्तीसगढ़ के इतिहास से जुड़े हुए है और हमर छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर से, हमर संस्कृति से, इतिहास से कुछ सीखना चाहिए। जैसे कि हमर सुपरस्टार कका हा अभी सीखत हावे, जो पिक्चर लेके आने वाला हावे दंडा कोटो।